वा। एर बदल कोटी कोटी प्रणाम। वा, वा, वा। थोडसेक वेळ बोलेवाळो छू, 20 मिनिटं। बादेम प्रकाश महाराजेरो कार्यक्रम याळो छ, बादेम आजी कुणालेरो न गौरवेरोच कार्यक्रम याळो छ। हा। सांभळे सरी भजन छ। वा, वा, वा। करताणीन याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। शाबास। शेवटेरो दन गोड कू वेई चाय भा? हाव नी। शेवटेरो दन गोड म्हणजे काई वरण, भात, बुंदी, पोळी, चपाती, भाजी ई कोनी। हा। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी। वा। नित्य नेम भगवंतेर चिंतनेम रच। हाव नी। आबाल माऊली के लागो, चिंता हुबो सुख आवच। शाबास। आणि चित्ता मनक्यान बाळ नाकच। हाव नी। क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। वा। क्षणोक्षणीर माई जो भगवंतेन ध्यान करच। हाव। पगे पगे माई जो भगवंतेर नाम लच। शाबास रे। ओन संत को, याचसाठी केला होता अट्टहास। हो। शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड। वा, वा। येरे सारू मारी खट। येरे सारू मारी खटपट। मारो आचो वे जाणू शेवट। मारो आचो वे जाणू शेवट। वा। शेत मनक्यान वाटच मारो आचो वेणू। हाव नी। केनी वाटीनी मार भला वेणू। हा। केर याडी बापेन वाटीनी मार बाल बचार भला वेणू। वा, वा, वा। शेर याडी बापेन वाटच मार बाल बचारो। हा, आचो वेणू। आचोच वेणू। अरे याडी बापेर सेवा म्हणजे काई छ महाराज? काई र? याडी बापेर सेवा म्हणजे उंदून झोकाम घालेरो, बाळपणे बुडापणे मन झोकाम घालन हालायरो, झू बाळा झू रे झू करेरो कोनी। याडी बापेन प्रेमेती शब्द बोलो। हा वा। याडी बापेर बचन पाळो। वा, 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 वा। आणि याडी बापेर बचन पाळे वाळेर मंदिर वेगेच। शाबास। राम प्रभु राम। हा, हा। बापेर वचन पाळो, याडीरो वचन पाळो। वा, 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 वा। 14 वर्ष, 14 दन वनवास भोगो। हाव नी। राम की जय वेगो। वा। कृष्ण भगवान याडीरो वचन पाळो। हाव नी। गोकुळ बंदागो। शाबास। श्रावण बाळ याडी बापेरो वचन पाळो। हा। गोपीचंद राजा याडीरो वचन पाळो बेटा। हा, हा। कुण दिटो रे? हाव नी। कुण दिटो केरो? कुण दिटो? नर्तनुकाया व्यर्थच बेटा। शाबास। अहो? वा। 1600 सैली, 1200 राणी, आवडी भली फौज, तू काई करेवाळो छी? वा, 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 वा। वो याडीर एक बचन पाळो। हा, हा। तो आवडा राजन धिकार कर दिनो, धिकार कर दिनो। तमने न हमने सेवा ऊच करेच, फक्त याडी काई कच वोर बचन पाळेरो न बाप काई कच वोर बचन पाळेरो, वेगी सेवा, वेगी सेवा। पण हम याडी बापेन पुचाचा कन्ना? हम याडी बापेन पुचाचा कन्ना? हा। याडी बाप छिदे वे जाव जन्ना। हाव नी? मर समदे। खराव नी तम। हम याडी बापेन खर्रावचा कन्ना? हम याडी बापेन खर्रावाचा कन्ना? पूर्ण कॅबिन ठाल वे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी। काई छू? पूर्ण बत्तीशी पड जाव जन्ना। हा। आणि डोकरा ही असो कलाकार। हा, क्वालिटी बाज। क्वालिटी बाज। पेनार डोकरा। पेनार डोकरा। वा। पेनार कोनी, अब कलियुगेर डोकरा। कर्राई भजन सांभळो कोनी। आहा। कर्राई आचेर संगतेन गो कोनी। कर्राई आची वाते सांभळो कोनी। कर्राई भलेर सांभळो कोनी। कर्राई केनी सुदो बोलो कोनी। कर्राई केरी सगाई तोडो ताडो। हा। केरी तांडो तोडो ताडो। केनी गाळी देवो दावोच। देवो दावोच। वा। आणि भगवानेर चोट पडी। हा। भगवानेर चोट लागच। हा, भगवानेर चोट पडी। खुदा की लाठी आवाज नहीं देती। आणि कहाँ लगती? चोट मालूम नहीं होती। पाडो भगवान चोट। असो चोट पाडो। एके ठोकाती अर्धांग वाई किदो। पॅरालाइस कर नाको। आणि पच्च केले, हिक केले ता, तिक हाले ता, बले ता। पच्च काईच असो। पच्च काई कामे रोज। पच्च काई कामे रोज। कतराई देव भजतो। हा। हा, हा। पच्च कचू। हा। घालेलं टांगल मंदिर डोल्याने पाहिलं रूप तुझे प्रेम लिंगल। पच्च काई छ? हा, पच्च काई छ। पच्च काई छ। पच्च काई छ। हा, हा। पाड दिने बाजेप। वा, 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 वा। लोक आवे जाव। हा, बोले। रस्ता परेर घर। शाबास। आंगणेम बाज पाड मेले। हा, हा। अन या असे मनक्या जारे डोकरान केरे राम राम नाना। हा, जन डोकरा आंगेती क लांब लांब। हा, नाम आहे निज। नाम आहे निज। लांब लांब करन क डोकरा। काई करेवाळ छा? काई र? पडो हेरो भाजप। पडो हेरो भाजप, सवार मेले डोकरा। तीन बोडी सर्विसेन र। हा, तिन्ही बोडी। पेल बोडी आई औरंगाबादे वाळ। हा। खायेनी। वा, वा, वा। चबायनी। आहा। बोलेनी। गल्लायनी। जन केरी बोडी। हा, जन बोडी आई। फोपा। फोपा। तार औरंगाबादे वाळ बोडी। हा, शेपेर लाईचू फोडी। शेपेर लाईचू फोडी नी यूं दाढी पकडी। यूं काई पण हे? हा। एवढी काय हे? हा। फुप्पा। फुप्पा। हा बा। तार औरंगाबादेर बोडी। हा, हा। एकच लाईचू शेपेर फोडी। शाबास रे। खाल रे फुप्पा खाल। जन डोकरा पडोच पडो। जन डोकरा पडोच पडो कच। चबायनी। बोलतायनी जर। बोलतोयनी जर। हा। आहे वचेट बोडी। आहे वचेट बोडी। पुनावाळ बोडी। हा, फुप्पा। फुप्पा। म तार वचेट बोडी। वचेट बोडी। पुनावाळ। प्युअर चिकुरो ज्यूस लाईचू फुप्पा। दर्शक पिल रे फुप्पा पिल। जसे पिल रे फुप्पा पिल। जन फुप्पा पडोच पडो की। पडोच पडो की। कशालो फस लागरोच। चिकुरो ज्यूस। हा। शेपेर फोडी कडी। हा बघ। चिकुरो ज्यूस कशालो भस। कशालो भस। शेती नानकी बोडी आय। खेतेम काम करेवाळ। खेतेम काम करेवाळ। वा। खेतेम काम करेवाळ बोडी। हावनी। वरो मालक प्युअर मोवडार पाड मेलो। खेतेम। खेतेम। हा वा। अन लाई शिशीम घालत। अन शेती नानकी बोडी आई। शेती नानकी बोडी आई। अन फुपानकी। फुपानकी फुपा। फुपा। तार नानकी बोडी। खेतेम काम करेवाळ। प्युअर तारो बेटा रातेनच। प्युअर मोवडार। प्युअर मोवडार पाडोच फुपा। पेली धारेर छ रे फुपा चमचाक लेईची काई। पेली धारेर छ रे फुपा लेल रे फुपा लेल। जन डोकरा पडोच पडो किये। पडोच पडो किया। चमचा ते ठला ती वीस तो ठला नी पच। थारो सत्यानाश जाव फुपा। फुपा हेटे तीन बाजू रुची ती पटक दे रो। फुपार mobile switch off. चमचा ती काई खावच मासाहेब? हावनी। चमचा ती काई खावच? ए हुड, आचो आचो फुपा। हा। चमचा ती घी। दूध। दूध। वा। दळिया। हावनी चमचा ती। शिरा। करेल? आवे। याजसाठी केला होता ठाव. शेवटचा दिवस गोड व्हावा. ये सारू मारी काटा पाडो. मारी काटा पाडो. याडी बापेरो पाळो बाजले. हरिभक्त पारायण हमार सुदामजी महाराज इंदूर समिती 51 रुपया बहुमान होता, धन्यवाद। हा, हमार भाणजो सुदाम गोटीराम आडे इंदूर समिती 101 रुपया बहुमान होता, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तम की नी आडी तम। काई की? तमार वो हमार गौरव महाराज को, हमार कुणाल महाराज को। हा। जे गाथाम छे नी। हा, वो तमार माताम छ या। वो तमार माथाम छ। हावनी। तमारे? माताम छ। माथाम छ। जे पुस्तकेम छे नी। जे पुस्तकेम छे नी। वो तम बेटी जेर मस्तकेम छ याव। मस्तकेम छ वो। ये वाते। ये वाते। हा बे। माऊली महाराज को, माऊली महाराज भी को। हा। जे हेदन में नहीं। हा, हा। जे वेदन में नहीं। हा, वो आपणे हेदेम छ। वो हेदन में है। शाबाश। जो मेरे हेदन में नहीं, हा, वो मेरे भेदन में है। शाबाश। लोक तर्क लगावच, तर्क। तर्क लगाव। गच्च बेसोनी याडियो। तम एकांदी जागा तो सदेती बेसती जाओ। वो काई कर री बिचारी तो? हो नी। महाराज कसे रो, आजच भळीच काय को, मस्त गप्पा कर री छो, भजने ध्यानच छे। कराय भळे नी हो। आजच भळीचो या तम एक वेळा ती। वो एकेच जाग भळती ती। अन तम कतीच गच्च बेसोनी हमेन मालम छ। हा। हा, तम पाणी भरतुळाय गच्च बेसोनी। हा। एकली रीतरी गच्च बेसोनी तम। हा। लकडी काढतुई गच्च बेसोनी। लकडी काढतुई गच्च बेसोनी। लोकुर फळी चोरतुई गच्च बेसोनी। एवढी री कोनी आपणे सामोरी। हा, तम धोळो धोतुई गच्च बेसोनी। हा। हा। धोळो धोतु केन बोलच हो? तोन मालम छेनी हो, भाटातीच बोलच। हो काय? हा, कपडा सडपूच करिये। भाटाप कपडा सरपूच करिये। हा। अन भाटानच केऊ करिये, सु। वो तो गच्च बेसेनी हो। यात काही गच्च बेसेवाळीच होतं। तू की याडी? काही की? आजू आजू मारे। भाटेनी कडक जाळी। अब केन केन आवच जको हात ऊंच करो। ई ढावलो आवडा भलो आहे नी। पेन अर्धा देऊन आतो भिया। ई चष्मावाळ डोकरी एकली तरकीच वाते। हा, हा। हाय चष्मावाळ मार मासी एकली तरकीच वाते नो। हा। आंगड्यार ढावला छे जुना। बाकीर काई ढावला का आंगड्यार ढावला? आंगड्यार ढावला एक। ओय, आडी, ओय। हा, कॅबिनेम जागा पकडे ह्या। काई लार काई मळमळ वच काई तो? हा, लार मन उलटी वच केला, कॅबिनेम जागा पकड। लार काई उलटी वच? नवलेरी करवलीन के तरी जाबेरी। चमकगी काई? हा, कोण? छोरी चमकगी कच या? आणि तू चमकायची एकांदीन तरी। चालू विषय श्रीराम राठोड सर, इंदूर समिती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा। वा। पच केपरेन किया तू? केपरेन किया? अध्यात्म हमारो कसो छ? हा, हा। आजू खवी। बाजू खवी। म्हणजे सूर्य नाड खवी। शाबास। बाजू खवी। हा, म्हणजे चंद्र नाड म्हणजे खवी। चंद्र नाड खवी। वा। श्यामेळी भाटड कडकच विजळी। वा। म्हणजे सुषमना नाड खवी। हा। हा। ई अभ्यास तमार कन छ या। हा। कुणसी पुस्तकेम कोनी वाची तम। हा। कती लखणो लखेन कोनी गी। हा। कुणसी शाळाम कोनी गी, तमेन मास्तर तो पत्तेन लाभोच कोनी। हा। कशेन लाभो मास्तर? तरी पण ढावला तम फिट कर मेलीचो एक एक वाते गोरमाटीरी। हा। हा, ई घिदूत खावाळो समाज रा आंगडे महाराज। घिदूत खावाळो समाज। जना अतरा माता तेच सुंदूर। हा। अबेर काही ढावला वेगेच काही। हा। अब तो हुबो धिंगानो वेगो। हुबो धिंगानो वेगो। नाही, अब ढावलो कॅशेटेम लगाड दे रेच, नवलेरी मुख मुख फेरा फर्रीच। हव नी? बरोबर चकछे मोहन का? हा। धावा धावा हो नवारीच माय बाप। I, I. धावा हो नवारीच माय बाप। धावा, धावा हो नवारीच माय बाप। धावा, धावा हो नवारीच माय बाप। धावा धावा हो नवरीचे माय बाप। आजी काय किया गरकडीम? काय किया? काय धावू हो जागी होते तारा रे। हाय गो। हो जागी होते तारा रे। काय धावू हो जागी होते तारा रे। काय धावू हो जागी होते तारा रे। वत मत वचकळ महाराज, बुडी बुडी डोकरी बेटीच वत। हा, बुडी बुडी डोकरी बेटीच, पड जाईस, mobile switch off जाय, घालीस घर। मग का उतरो तोन मालम छ? का? ओ चष्मावाळ मार मासी छ नी, मोठो कुको लगा मेलीच। हा। वो भजन कु सामळीच मालम? कु? आवाज कमी आरो। निंदेर टाइम हेगो नी, येर जरा कडक आवाज। हा। निंदेर टाइम हेगो नी महाराज आप। बेस घणो। जेती आळस दबाय सरो हेट उतरो छू म। हा बा। नानकी तरी बघायच काय रे? हाव नी। तू करा देखली तो बापू। कदर आवच म्हणे तू तीन घणकी आवच म्हणा। हा। तोन पण आवच। टेन्शन आवच काय कराई कराई। कहा? कहा? टेन्शन का आवच तोन? घर जान देख। काय गो, घर मस्त छ। इंदून कतरा काम रच? घर बकम काम रच उंदू। परबाती उठेती तो आखीम निंद आवस तोर कामच काम। कतरा काम रच? बकम काम रच महाराज। पण एकी वातेर घणो टेन्शन आवच। कशेरो? ये अतरा काम करच। हा। ये कूट का खाव? उंदूर गळेती खाती बी ये। हा? उंदूर गळेती खाती बी ये। मुंडो मार खातो बी ये। अतरा काम करच ये। हा। इंदून एक काम चुक्या नी। हो नी। बाटी करणो। हा। कपडा धोणो। वा, झाडझूड करणो। झाडझूड करणो। छिचारून शाळा मेलणो। फडशी पुसणो। वा, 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 वा। ठाम घसणो। हाव नी। गावडीन खडेर भारो लाणो, रुईणेन जाणो। पण किवाय नी काई तमार मन? किवाय नी? किवावचन तोन। पण मारच का? आवाल गौरव कोनी? काई को? म एकडी जारो। हा। अन किदे, कत जारो छी तू? म कतरी वाट देखरी छू। मन कतरा के म कमी झडपी? कमी झडपी को? कत जारो छी तू? हा? छ काई? हा, एवढी छे। हा, मन काई आटाय नी काई? हा, येन आटा ऑर्डर धापन। तरी मन कचू। ए, बेरो। बेरो इके तर जोरीशे माझा आहे। येन ढेर आटा। के म कमी झडपी? येन ढेर बगर चष्मारो सारी वाते दिसाव। पण येन आजीक रिशा मावगी, ए, आंधळो। हाव नी? केदच भाव। दिल्लगी, दिल्लगी चालच। अन आचो मालच भजन बोलच हमार महाराज सारी वाते। पिसा कांगडे। काय करायचं पिसा द्या? पिसा को। अब काय नाम से मला? हा? संगीता आडे। आचो एको मार सासरवाडी आडेच। हा। ये बाई सामुती दोई एकच छ काई? कधी बाई सामुतीच? हा। दोई सामुतीच काई कोनी? हो नाही को काही कळको को। नाम बरोबर केस महाराज, पिसा हटो झल्ले। संगीता बाई आडे छ। हा, एकलीच बाई। सामुती 51 रुपया छ। हा। चालू विषय सुरू, चालू विषय सुरू। अब जमीनेम देख। हा नी। जमीनेम पाणी कतरा छ? जमीनेम? 71% पाणी छ। हाव। जमीन कतरी छ? 29%। तरी केमेली छ। काई केमेली छ? पाणीच मळरो कोनी केला पियेन। पियेन पाणी कोनी मळरो कस, ढेर वावडी छ, बोर छ, हापसा छ, हा। तळाव छ, खाळ्या छ, हा। एरी छ। चक छ। पण पाणी कोनी मळरो कस पियेन, का किया तम? कशान की हे? को? व हमार महाराजन पूछो। फुकट कोण बोला मेले वन? हा, पूछो। मन मार बापडी की। काई की? काई याडी, तू तो काई करी, कुई बोलू करीची मांदी। तोन या, तोन मांदी छु। तोन मांदी कच। अमन मांदी के म कमी झडपियो? अम मांदी छे, म मांदा छुनी। हा, मांदा छनी, मांदा। हा, झाडे परेर कांदा छनी। जो, जो, पिसाला आंगड्या थोडी, कती जो। ला। सतीश जनार्दन आडे, सिव्हिल इंजिनियर, रेवाळ पुणे, इंदूर सामुती 101 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। मांदी केतनी। हाव नी। गचप बेसगो। हा, गचप बेसगो तू। आजी दिल्लगी किदो। हा, बरं। काई याडी, तू तो काई बी काई बोलू करी, मग याडी छु काई मग? याडा छनी। मग याडा छुनी। याडा छई। ई तो काठेवारी घोडा छ। हाव नी? हा। याडा छनी। तरी याडी तू की। काई की? तार माथे मायर वात केरो छु तो। हाव। काई की तू? काई की देखनी? उठोस। थोडंसं बाहेर घे। तार लाईटर खंबा हो जाऊन बाजून कर। काय गो? काई? सुनीताबाई सुदाम आडे। सविताबाई नामदेव आडे, इंदूर सामुती 21 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद बेटी, मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आंगेर कडीम की। काई? कोनी? मारो वीरा तारा। 71% पाणी छ, 29% जमीन छ। तरी पाणीर तोटो करन केरी तरी आता। पाणीर तोटो करन की। हा। आणि ई पाणी लाभो फक्त सामकी याडीन। शाबास। ई पाणी लाभो धर्मणी याडीन। हावनी। ई पाणी लाभो जनाबाईन, मुक्ताबाईन। पुतळा याडीन। पुतळा याडीन, मीराबाईन। वा, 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 वा। हा? हा, बरं। तम केन चलेगी। हा। पण तमार आंगड्या डोकरी केन चलेगी, पण तमार वाते वात आई कोनी। ओहो। काकी, तार छोरार वायो को? काय आबे लोक काय हेनुज रेगोच काय बस? पोतो वेगो कच। कतरा बाल बच्चा छ? एकच छ? हा। दस्ती काणी मासी? दस्ती काढ मासी। दस्ती काणी या? काढणी या। हा। दस्ती काढो नी, महाराज काही शेंट कोण मार मेलो? छोरा वायो को? छोरा वेतडू को जन तू रोई ती? रोई काय या? रोई ती नी? रोई ती। छोरा का रोई? का रोई तू? का रोई? कशा बदल रोई? रोयरो काय कारण? का रोई या? तोन बोडी आरी। हा, तोन हुंडा आरो। तोन भांडा आरे। तार हात पग दाबेन, तार हातेट काम करेन बोडी आरी। तोन कपाट आरो। हा, तोन फॅन आरो। तोन टीव्ही आरी। हा, देखेन। तोन टीव्ही आरी देखेन। वा, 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 वा। बस तू रोई कहा? कशा बदल रोई? कशा बदल रोई? कहा रोई या? कोनी तम हमार महाराजन कहा रोई? यक्कीन मालम छे, सत्यानाश। हा? विष्णु की सर रोई हे महाराज हो। हा, के दिन बाई उत्तर के दिन। मस्तच। रोई वो। रोई वो। हा। हाव, लेरो। आवच, आवच, होटो। हा, आवच, आवच। उ कती जर गो तो वच गिदे पावच उभा दे। हा, मन कती जाय। तम ध्यान रखाडो फक्त। मार खुट्टा पावचू म बरोबर। म मार खुट्टा बरोबर आवचू। हा। बांध मेलेस लोक मन येत। हा, हा। येतो तो आणूच म्हणा। वतच आवचू। हा। हा। कती जाय? जना? हा बा। मारो वीरा तरसो बेटो ए। निर्मळ पाणीरो तोटो। निर्मळ पाणीरो तोटो। शाबास। आंगणी वेरा। बोला, बोला। आंगणी वेराजी विटी ए, निर्मळ पाणीरो तोटो। वा। लीन झाली वृत्ती। हा, हा। ब्रह्मा ते मिळाले। शाबास। जळात आटले लवण जैसे। हा, हा। पुन्हा नये जळाच्या माहेरी। हा। ऐसी जाणा तुम्ही साधू वृत्ती, पुन्हा न लागे येणे जाणे माया जाळे। वा। कुणस विटी? कुणस? कुणसो पाणी? हा, हा। जन? काही र? लीन झाली वृत्ती, ब्रह्मा ते मिळाले। वा। जीव हा। आणि शिव वा। दोईर एकीकरण वे जायचे आहे। हा बा। आणि हे पाणी पाणी मिळ जायचे आहे। हा, हा। आणि वो आत्मा तरसो छ। शाबास। आणि वो आत्मा तरसो छ जको परमात्मा रूपी आत्मा दर्शन वे जायचे आहे। पाणी पिणो वेगो, पिणो। वेगो। आवडी उंडी वात छ याडी तार कन। कोई शिकाय कोनी हमने ना। हा, हा। आवडी उंडी उंडी वातेच तार कन। हावनी। हा? वा। तांडेर छोरी जर चलेगी। जरा आरामेन छोरी चमक जाय बारकी छिजाबर यू येतो। रेन रेन अतरा कुकाई आवाज फेकरोच की महाराज। हावनी? जन काई की ऊ छोरी? काई की? कोण पड मळेर रा? हावनी। बापेर गळेम पडेर रो। याडीर गळेम पड जाय रो। भाईर गळेम पडेर रो। हा, काकीर गळेम पडेर रो, काकार गळेम पडेर रो। मळलेर रो। हावनी, रोलेर रो। काढ दिने वाट, तांगडी लगा दिने। हा। चौक्याम जान होटो मुंडो फेरी कहा? तांडेवाळे सामू। तांडेवाळे सामू। कहा मुंडो फेरी? कशान फेरी? काई की ऊ? आणि आजी की ऊ? काई की? अगे ती। वा। आंगेती आओ याडियो। आंगणो तमारो। अय आंगणो छ जको तमारो। हा, सासरो हमारो। आंगेरो सासरो हमारो। वा। आवडा ज्ञान गोरमाटी कन छ। हा बनी। आणि हाई गोरमाटी कनेरो ज्ञान केरी कन छेनी। छेनी, छेनी र। हो? वा। कारण ऊंचो शिखर उंडी वावडी ये। निर्मळ पाणीर तोटो। निर्मळ पाणीरो तोटो, निर्मळ पाणीरो तोटो। ये राजा। वा, वा। वा, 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 वा। निर्मळ पाणीरो तोटो। वा। निर्मळ जर पाणी पियेरी तो सद्गुरु के लागोच। हा, हा। पानी पीना छान के। गुरु करना पछान के। गुरु करना पछान के। वा। कोनी काई? हावनी। कारण वो पाणी जर पियेर हिय, हा, हा। तो तमारो तमारे कन छ। शाबास रे। पण माऊली ज्ञानेश्वर महाराज केन चलेगो। काई? कतीतरी संतेर सवासेम जाव। वा, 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 वा। कतीतरी संत संगतेर जाव। हावनी। कतीतरी आछे विचारेर माई हा, जाव। जाव। हाव। ये तर काई छेनी आपणो। काई छेनी। कमाणो जरूर छ। हाव। काई आपणो छेनी म्हणजे कमायेर कोनी काई? कमाणू लागिये महाराज। कमाणू लागिये। हा। नी तो सवार जर हम न कमाय। वा। काई रे निरा नंगारा कुटकुटन मरगो भडा, हमार सारू काईच कोनी कमाय, काई वर तेरवी करेल। पच कोटाम जागाच वर। केई नी लोक? कच कोनी? कच, कच। कमाणू ही जरूर छ। हा, लारे राम सारू। काई नाम के? हा, हरिभक्त पारायण कलाबाई साहेबराव चव्हाण, इंदूर समिती, 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती, चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मारी गाडी मारो बंगला मारो छे रे। तारो केळू। हा। भगवान। ईशे तारोच। हाई घर तारो। हा। भगवान। वा। हाई खेत तारो। शाबास। हाई गाडी तार। ये पिसा तार। ये पिसा तार। ये कपडा तार। ये कपडा तार। ये पत्तर तार। तारो, तारो, तारो केतो तारलो। उ सेवा भाया तारलच। पण हमार कुणाल महाराज कोनी। हा। हमार गौरव महाराज बी को। वा। हम हानू काचा काई? हा। मारो। मारो। बिल्ली कच घर मारो। उंदर कच घर मारो। बोकाई कच घर मारो। घरे माईर मनक्या कच घर मारो। काई कोनी रे, घरे पुढो वेगो तो हांगांगन छेरो, बाकी काई छे तारो। हा, हा, मारो, मारो, माराच अजू। मारो के की मारे सोय रे नी। हा। वो केला कोनी? काई? मेरी गाड़ी, मेरा बंगला, मेरा पैसा, सब तेरा, सब तेरा सांवरिया सेठ, मेरा तो कुछ भी नहीं। वाह। मेरी अदरक, मेरी लसण, मेरी खोडी, मेरा कडचो, मेरा चमचा, सब। अरे हवन सारी ओरोच नी। ओरोच बा। वाह। ओपर, ओपर सोपस। हा। तमने तारल। हवनी तारल। मारो मारो करो मत। हा, तारो। मारो, मारो। करो मत। करो मत। हा बा। कारण वाह। मारी गाडी, मारो बंगला से काई तारो रे। हा, हा। सेवा भाया से काई तारो छ, से काई तारो। तारो। मारी गाडी मारो बंगला। मारो छेनी। हा। महाराज, हा, हा। मी देह म्हणता कोटी ब्रह्महत्या। कोटी ब्रह्महत्या। शाबास। हाई देह सुद्धा तारो छेनी। छेनी, छेनी रा। ये देह सुद्धा मारो, देह मारो, शरीर केर अधिकार छेनी। हा, हा। कारण संत को, आपण काय केले? हा। हे मनाशी पुसावे। शाबास। देवाशी का रुसावे? या जगी या जगी या। मारी गाडी। नाक दिनो श्वास लेन। हा। डोळा दिनोच देखेन। आचो देखेन। कान दिनो सांभळेन। मुंडो दिनो आचो बोलेन। मुंडो दिनोच आचो बोलेन। वा, हात दिनो धर्म करेन। हात दिनो धर्म करेन। पगे दिनो तीर्थ करेन। पग दिनो तीर्थ करेन। शाबास। हाव तू दिनोची भगवान, तार कोटी कोटी प्रणाम। वा। लाख लाख शुक्रिया गुरुदेव। तू ई दिनोची। वा। अन जगेम फेररोची। शाबास रे। येर माई फक्त काई कर? देख नी। अहंकार बार। अहंकार कर। हा। अहंकार केन लगावच म्हणा? केन र? नवल अहंकाराच्या गोठी. शाबास। विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी. वा, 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 वा। सुज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. वा। सज्जनेन भगवान फाशीन लगावच ना। हो नी। दुर्जनेन लगाय नी। हा, हा। अरे दुर्योधनेर पुरणपोळी खादो कोनी। हा। पण विदुरेर दळ्याप राजी गो, दळ्याप राजी। अरे कुब्जा दासी मंथरा वेती जना भरत कुबडी किदो। वा। पण आंगेर अवतारेर माई नाम भजी करता सरळ किदो, सरळ। किदो। कहा किदो? कहा? 11 वर्ष 53 दन भगवान कृष्ण गोकुळेम रो। वा। 11 साल 53 दन। 53 दन भगवान श्री कृष्ण गोकुळेम रो। हावा। 54वे दन कंसेन मारेन जारो जना कुब्जा कुबडी वेती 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 आई। हा, हा। अन काई काम करती ती भगवानू? काई र? काई काम करती ती महाराज वो? काई? द्वारकार माई, मथुरार माई। हा, हा। गंधगोळी घास। कतरा साल? हा। 11 साल 53 दन भगवान कृष्ण गोकुळेम रो। वा, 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 वा। पण कंसेन गंध लगाया सारू कुब्जार अवतार हियो महाराज मथुरार माई। हा। अन कुब्जा सरळ कोनी वेरी ती। कोनी रे। जना कृष्ण भगवान आयो। वा। अन कृष्ण भगवानेन हात पुरेनी गंध लगाय जना कृष्ण भगवान हेट नवो। हा। अन गंध लगाते साथ cut, cut, cut जतरा ओळी वेती। वा। वतरी सरळ वेगी, सरळ। वेगी। अरे गंधेम जर आवडी ताकद छ। हा बरी। हा, तो वा। भगवानेर नामेम कतरी ताकद, नामेम कतरी ताकद। मारी गाडी मारो बंगला मारो। रोशन मेरी, अमल मेरी, कमल सब तेरा, सब तुझे तेरो सरकार मेरा। तो कुछ भी नहीं। अहो, काई डान्स आवच बाप तो। कत शिक मेलो जी असो डान्स? काई छे हमारो? काई छेनी। कारण? काई? सतनाम सामळन ताणी अबे ताणी प्रतिसाद किदे, एर बदल वरसुना तांडेर कोटी कोटी प्रणाम। अतरा बोलन ताणी मार शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। पेली तो। वा वा। ए साई अबे। अरे बोला। पति अरे बोलो। दूसरी तो साई। आगे अरे बोला। वा, वा, वा। आगे अरे बोला। याडी।